ଆଉ ମୋର ଏ ଯୋଉ ସର୍ବସାଧାରଣଙ୍କ ମତରେ ଏଇଟା ଦେଖୁଛନ୍ତି ନା ଏଇଟା ହଲ ହଲ ଆଙ୍ଗୁଠଟା ହଲ ହଲ ହଉନି କି? ଆରେ ଭଣଜା ଏଇଟା ହଲ ହଲ ନାହିଁ ରେ, ଆଉ ଏଇଟା ହଉଛି ଆମର ପୂର୍ବ କାଳିଆ ଦ୍ୱାରୀ ମାନଙ୍କର ଭାଷା। ଏ ମାମୁ ତମେ ପୂର୍ବ କାଳିଆ ଦୁଆରିଆନଙ୍କର ଦେଖିଥିଲ କି? ଅଭିନୟ ଅଭିନୟ ଦେଖିଛି, ଜାଣିଛି, ଶୁଣୁଛି। ଥିଲେ କନ୍ଧ ଖଇଡ଼ା ଶ୍ୟାମା, ଗୌତମୀ ରାମା, ମାଗୁରା ଭୀମା, ଜୟସୀମା, ମୂର୍ଖ ପିଲା, ତ୍ରିନାଥ ପଟ୍ଟନାୟକ, ଶିବରାମ କୁରୁମ, ସେମାନେ ପ୍ରକାର କରୁଥିଲେ ଆଜ୍ଞା। ଆମେ ମଧ୍ୟ ତାଙ୍କର ଦେଖିକି ଟିକେ ଟିକେ ପ୍ରକାର କାହିଁ ଟିକେ ହଉ ଏ ହେଲା ନାହିଁ ରେ ପୁଅ, ଏ ଗବ ଗବ ହେଲା ନାହିଁ ରେ ପୁଅ, ହେଲା ନାହିଁ ରେ ପୁଅ, ଆଉ କେଉଁ ପରି ଥିଲେ ବତାଇ କହ, ହେଲା ନାହିଁ ରେ ପୁଅ। ମୋରଦେଲାରେ ମୋ ମାମୁର ଖଞ୍ଜା ପକେଇବାକୁ କିଏ ନାହିଁ। ଅରେ ମାମୁ ତୁ ଯୋଉ ପିଲା ଏବେ ସେଟିଂ କରନୁ ତୋ ଖଞ୍ଜା ଗୁବୁକିନା ପକେଇ ଦେବେ ରେ। ହେଟି ଆଉ କେଉଁ ପରି ଥିଲେ ବତାଇ କହ, ହେଲା ନାହିଁ ରେ ପୁଅ। ଆଉ କେଉଁ ପରି ଥିଲେ ବୁଝାଇ କହ, ହେଲା ନାହିଁ ରେ ପୁଅ। ଆଉ କେଉଁ ପରି ଥିଲେ ବୁଝାଇ କହ, ହେଲା ନାହିଁ ରେ ପୁଅ। ଆଜ୍ଞା ତମେ କଣ ହେଲା ନାହିଁ? ଏ ବାବୁ ମୁଁ ପିଲାଣ୍ଡିଆ ଦ୍ୱାରୀ ବୋଲି ମତେ ଏମିତି ଠକନକ କରି କହିଲେ ମୁଁ ଶୁଣିବି କି? ତମକୁ କେତେ ବୟସ ହବ କି? ଭଣଜା ହେଇ ହେଇ କେତେ ହବ ରେ? ତମକୁ 2-3 ମାସ ହବ। ମୂର୍ଖ ପିଲା, 39 ବର୍ଷ ହେଲାଣି ରେ ପୁଅ। 40 ଧରିବାକୁ ଗଲାଣି, କହୁଛି 2-3 ମାସ ହବ। ଆଜ୍ଞା ଆପଣଙ୍କର କହିବାଟା ହେଲାନି ଆଜ୍ଞା। କଣ ହେଲାନି? ଜାଣି ନାହାନ୍ତି ଯଦି ମତେ ପଚାର। ଆଜ୍ଞା ତେବେ ମୋର ଦଶରେ ପରେ ବୃତ୍ତାନ୍ତ କିପରି ତମେ ଜାଣିଛ କହିପାରିବ? ଆପଣଙ୍କର ଦର୍ଶନାମ ଆଜ୍ଞା 10 କୋଟି ସ୍ୱରରେ ଆସିବ। କାହିଁକି ଭଣଜା? କାହିଁକି? ଆରେ ନାଚ ହଉଛି ନବରଙ୍ଗ। କି ରଙ୍ଗ? ହରେ ମୂର୍ଖ, ସୁନ୍ଦର, କଳା, ଚୌରଙ୍ଗ, ଡଙ୍ଗ, ହଳଦିଆ, ଏଗୁଡାକ ରଙ୍ଗ ନାଇଁ ରେ। ଆଉ ଆରେ କେବା ନୃତ୍ୟ ପ୍ରିୟ, ଶ୍ରବଣ ଇଚ୍ଛୁକ, କେବା ବାଦ୍ୟ ପ୍ରିୟ, ସ୍ୱରୂପ ଦର୍ଶକ, କେବା ମୁଦ୍ରା ପ୍ରିୟ, ଭଙ୍ଗୀ ପ୍ରିୟ, କେହି କେବା ଚିତ୍ର ପ୍ରିୟ, ଚରିତ୍ର ପ୍ରିୟ ଥାଇ ଚିତ୍ର ଦୃଶ୍ୟ ପ୍ରିୟ ସଙ୍ଗେ ଏହି ନବରଙ୍ଗ। ଏଇ 9ଟି ରଙ୍ଗ ନଥିଲେ ନାଚ ହୋଇଯିବ ଭଙ୍ଗ। ୟା ମଧ୍ୟରେ 9ଟା ରସ ମଧ୍ୟ ଆସିବ। କଣ? ଆମ୍ବ, ତେନ୍ତୁଳି, କଇଁଆ ରସ, ଦଣ୍ଡିଆ ଖଉଡା ରସ, ଆଉ ଶୃଙ୍ଗାର, ବୀର, ହାସ୍ୟ, କରୁଣ, ଭୂତ, ଭୟାନକ, ରୌଦ୍ର, ଅଦ୍ଭୁତ, ଶାନ୍ତ, ଏହିପରି ନବରଙ୍ଗ ଆଉ ନବରସକୁ ନେଇ ଆମ ନାଟକ ପରିବେଷଣ କରାଯାଏ। ୟା ମଧ୍ୟରେ ଗାଉଁଲି ଭାଷା ପଦେ ପଦେ ଥିବ, ଯାହାକୁ ଆମର ଆଞ୍ଚଳିକ ଭାଷା ବୋଲି କୁହାଯାଏ। ଯୋଉ ଅଞ୍ଚଳବାସୀ ସେ ଭାଷା କହିବେ। କାହିଁ ପ୍ରଥମ ନାମଟି ଆସିବ କୋଠିଶାଳ ସ୍ୱରରେ। ମାମୁ ତମେ ମାପୁରୁ କାଢିବ? ମାହାପୁରୁ କାଢିବା। ତମର ଆନି ଜାଣି ପିଲା କାଇଁ? ଆନି ଜାଣି ନାଇଁ ରେ ମୂର୍ଖ, ଜାନି ଆଣି। କାଇଁ ପିଲା ଏବେ 2ଟା ପିଲାକୁ ନୂଆରେ ମନ୍ଦିରରେ ରଖିଛି ରେ ସେବାୟତ କରିକି। ଏଲେ ମାମୁ କାଇଁ 2ଟା ପିଲା କାଇଁ? ଏଲେ ଆଙ୍କ ଭିତରୁ ମହାପୁରୁଙ୍କର କିଏ କୋ ସେବା କରୁଛି? ଶୁଣିବୁ ରହ ପଚାରୁଛ। ଝିଅ ତମେ ମାଙ୍କର କି ସେବା କରୁଛ? ମୁଁ ଫୁଲ ତୋଳି ଗୁନ୍ଥୁଛି ଆଉ ଘର ଦ୍ୱାର ଚିକଣ କରୁଛି। ଇଏ ବୋପା ମାଲୋ, এইটা जो কইলা মিছ কথা মামু। কোন ফুল তোলুছি মহাপুরুଙ୍କର ଯାହା ପଡ଼ିଲେ ଚାପି ଦଉଛି ପଡୁଛି। ଝିଅ ତମେ ମାଙ୍କର କି ସେବା କରୁଛ? ମୁଁ ଝୁଣା ମାରୁଛି। ଇଏ ବୋପା ମାଲୋ, ଏ ମାମୁ ତୋର ନାଗେ ନା କୋନ ମହାପୁରୁଙ୍କୁ ଝୁଣା ମାରଲାଣି, ହେଲେ ତତେ କୋଉଦିନ ଝୁଣା ମାରଦବ? ଝିଅ ଏଇଠେ ମାଙ୍କୁ ଟିକେ ଆବିର୍ଭାବ କରିବା। ମାଙ୍କୁ ଟିକେ ଆବିର୍ଭାବ କରିବା। ଆଜ୍ଞାଙ୍କର ପ୍ରଥମ ନାମଟି ଯେମିତି ମା କହିବେ। କାହିଁ ମହାପୁତ୍ର ଦିଅ।
ତମେ କୁମ୍ଭ ଧରିକି ନାଚ ମୁଁ ମାଙ୍କୁ ଡାକୁଛି କର ଗো କରୁଣା କନକ ଦୁର୍ଗା ତୁ ହି କନକ ଦୁର୍ଗା ତୁ ହି କନକ ଦୁର୍ଗା ତୁ ହି କରୁଛି ବନ୍ଦନା ତବ ଚରଣେ ମୋହି କର ତୁ ହି କ୍ଷମା ଦୋଷ ମନ ଧାରା କରିବୁ କରୁଣା ମା କିଞ୍ଚିତେ ମୁଠାର आज कंठे मोर विजय कर कनक दुर्गा आज कंठे मोर विजय कर आज कंठे मोर विजय कर कनक दुर्गा आज कंठे मोर विजय कर गंगानंदिनी घन मोर गुहारी खेना मोर गुहारी गो खेना मोर गुहारी नामोछि पयरे रख गोसा कमरी नकर गोहेला बुडुछि मो भेळा नव देई रख मते जय मंगला आज न काटिबो मोर गला लोमा मंगला आज न काटिबो मोर गला से रहिलु मातु माळुवाणी खाऊ फल मूल पिऊ झरणा पानी ग्रामे ग्रामे ठाकुराणी लो मातारिणी तोर ग्रामे ग्रामे ठाकुराणी आज्ञा लक्ष्य करंतु आज्ञा महापुरु देह को पळि आसिलेनी आज्ञा आपनकर प्रथम नामटी कहिदेबे आज्ञा हाँ सुना हो जुलस्य नामर वृत्तांत ए सभा मध्यरे आज करिबी प्रकाश मृत राष्ट्र हेले अंध राज्य को अयोग्य से निमित्तरे पंडु कहले राज भोग हेरे धृत राष्ट्र को पंडु राज्य भार देई दुष्ट निवारिबा अर्थे बनगामी होई पंडुक संगे कुईता महात्रिबे निराणी सप्तशृंग पर्वत रे रखाइले आनी सप्तशृंग पर्वत रे रखाइले आनी से सुंदर गिरी तो अर्जुन नामे बनो अर्जुन नामे बनो अर्जुन नामे बनो कहु न नील मिथुन प्रीतिरा दिन बृहस्पतिवार पुणी उतरा फाल्गुनी रात्रे कुंती देवी तुम्हको कोले थिले घेनी तुम्हा तुमको है कोले थिले घेनी श्री करे अर्घ्य घेनी पंडु जेरा दोन प्रथम रे नाम देले तुमको अर्जुन आज पाइला की तब मन वीर अर्जुन आज अनिल की तुम मन आज्ञा ये है आपणकर प्रथम नाम आज्ञा द्वितीय नाम आसवा आज्ञा हलिया गीत स्मरण आज्ञा विधि रे चषा पिला आज्ञा चषा पिला ना पो ढामना पिला बा मूर्ख पिला चषा लक्षे जीव पोषा परा रे एले मामू ओ तमरो जो आकार ओल्डा तिला कुआ नेल किदली आ बे कुआ आंच एबे नुआ हल्दी आंजी रे काई काई देखदी
କାଇଁ କାଇଁ ଆଜ୍ଞା ତମେ ଆଉ ଧରି ପାରିବନି ବାହାନକୁ ଛାଡ ସବୁ ନଙ୍ଗଳ ଘଣ୍ଟି ଚିଆଗା ଧରିବ ଭଣଜା ହଳଟାକୁ ଦେଖେ ହଁ ହେଲେ ମାମୁ ଓ ବଢିଆ ହେଇଛନ୍ତି କେତେ ପଡିଲେ ଇଏ ବୋପାଲୋ ଭୁସି ଦବ ରେ ପୁଅ ଇଏ ଭୁସି ଦବ ଜନ୍ତୁ ଦେଖିଲେ ଡର ଲାଗୁଛି ଆରେ ଭଣଜା ଆଲୋଚନା করে মূল্য বান্ধে কেতে পড়থিব দেখিবা কেতে 1800 1900 পড়লে কি তম ঘরে নেগিরি মার দেব রে পুଅ কি চিদে চিদে উচ্চ দাম্বাড়া হোল্ডা মোর जोड़े जोड़े दांत दांती छंती अरे नगद 65,590 टंका नाशबास खैनी मूल छत्री गणिगिरी आंची रे पुओ केते टंका मूर्ति देले मो टंका कोले पिला नाही रे आउ जंतु को देखे मात्र मो मामू टंका गेले अन्यंती एडी कुणिया जदी जी चार नको पळे घर को सुजी दी 4 टंका नै घाटी दो मात्र डरिया ने टंका आज्ञा दउजी ना जहाले कुणिया म आज्ञा काली विश्वास करिवेनी काली गागनापुर नाच भांगिबा पर समस्त जाई जगन्नाथपुर छक देकी आमे जिबु कोठी डेंगाउस्ता आज्ञा होटल रे सब पसी गल आज्ञा हां आज्ञा के 14 लोक खाई नेले खाई खाई 45 टंका रो खाइचती ए बोपा मा 45 टंका रो खाइचती लोक 45 टंका रो खाइ जेंदी हेले मध्य मिथि देली दउचंदी भलो दउचंदी 14 लोक आज्ञा पसी गले होटल रे खाई खाई 45 टंका रो खाइले हेले मध्य का गुनाई करली ना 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 देली हां कहली बुरा तमे हगिले पछु सिना हबिला नहले जानू कि क्लियर है लागी मात्र मो मामू छाड़िया पिला नहीं मामू ओ हेले जंतु भलो अछि हेले काटिए हेले हेला जे सब हेला जे जंतु डे कुण र गेला ना जंतु तू बड़ गुण जानिया पिलाडा रे वो कहला मो जंतु रे खुण अरे कांचिली हाटुर आंची खोजी खोजी बाछि बाछि देखि देखि आंची हेला नी मामू लांजा छोट छोट लांजा हो गेला छोटो लांजो हां अरे मूर्ख तू केबर एबर पिला गजा कोण हालिया कोण जुनाऊ अरे तू जानिनु आगर बुढ़ा बापा मानकु वयस्क लोक मानकु पचारले कहिबे जो माने खना वचन पड़ी छंती अच्छा अच्छा अरे जदी किनी थिबो टांको नांजिया अंटारु खसिबो टंका गांजिया आनी थिबो मुळा सिंगा को रसी कांडू थिबो रे पोआडी मुंडरे बसी बुढ़ा मुंडरे बसी मुळा सिंगिया जा जियोनी सोयो देखिया को सुंदर दुइयो एले मामू ओ सबु हेला जे आधार पानी किंदी अछि आधार पानी बोले भणजा हां एटा टिके पित्ता पानी हना ए खाइले छेरुची नाइ डंगा बाछुजिया डंगा बाछुजी जोना पड़ जाउची ए खाली आउ लउची आउ नाइ गोटे डंगा रे खाइबा अभ्यास नाइ ना ए डंगा को से डंगा को से डंगा को ए डंगा को जिगुडा बोलो दो ना गुडा को बोलो दो तो ट्रेनिंग कर दे छु रे करी कोन तू तो ट्रेनिंग कर दे छु आउ एडा को बोलू तू बूढ़ा कुंडा हो गाड़ी तो सुजहा पकोचु पका ये बापा भणजा खाली गाबू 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 एले मामू ओ ए जंतुडा को छतुआ आंबली तोराणी दही मुंडा पानी सब देले खाली नाक बुड़ेगिरी गाबू गाबू खाउची एले मामू ओ जंतु बड़ ठीक रे अछि रे नहीं जंतु पैसा अछि जंतु एले मामू ओ काई दिए जंतु जाउ दिए चलै गिर देखिला भणजा मु तो सब बेले चलौ ए मामू जंतु को धरेलाणी अरे मूर्ख पिला काने से धरेया कथा कहलु रे कहला ए पिलाडा को धरे देछि जे बड़ अवस्था होछि केन आकु केबे धरेलो आकु गला शीत माघ मास रे धरे देली ए जंतु तो नुचा पड़ी गलानी अरे मामू ओ पीड़ी हे गिर पळौची हां गुराली गिर एइडा को धरे ना ना एइडा केबे धरेयो एइडा को भाबुची ए सीजन ना जाऊ तमे गोटे काम करो कोन ए सीजन गले शीत मास आइले बाहन डॉक्टर को डाके गिरी चिपेई दियो काई भणजा मुंडरे पकोटा भिड़े अंटीडा हातुरा पका हां तोर तो बे मुंड बुलौछ रे भणजा तू किस करू ନାଇଁ ମୋ ଭଣଜା ଭଲ ଯେ ଟିକେ ଝୁରି ପାଣି ନହେଲେ ଠାକୁର ଆଉ ନାହାନ୍ତି
अंतरिक्ष प्राण तोर गिरे जाऊला बेले बंधु बांधव तोर रे आउ बापा तो कांदी बाम पारिबा पुआ मना भाई तो कांदी मरे बाछड़ी गोला भौणी तो कांदी बाम पर घरे बस भाज्या तो कांदी मरे बरसे 6 मास आउ माता तो गर्भधारी कांदीबा से तो जीवन थिला जाक आज्ञा लक्ष्य करंतु आपणकर द्वितीय नाम भलरे कोंटीरे हातरा पकरे भणजा की रे नहीं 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 तू काठ तू जो जुवाली की नंबर मोटा पकेटू हाँ हाँ अरे तू तू ध बोला रे एक दिने सची देवी किरे स्नान कला बेले बलकारे हरि नेला हो चंडाले आउ सची देवी डाक देले अर्जुन हे रख तोपरा पुओ थाई रे होइली अरक्ष चंडाल बल को तुमे गोड़ाई बधिल सची ठारू सभ्य साची हो नाम को बाइला भणजा अर्जुन पुटा काट दे खाते आज्ञा यही परी आज्ञा दुई गोटी नाम हला आउ गोटी नाम कहबा घोड़ी किस्पर ए झियो ए
रहीबत पर्वते कृष्ण फागु खेली ए समय शबद शुभे हुला हुली से शबद शुणिण देवश्री नारायण से शबद शुणिण देवश्री नारायण गरुड़ पृष्ठे विजय कले का भगवान गरुड़ पृष्ठे विजय कले का भगवान गरुड़ पृष्ठे विजय कले का भगवान आसी देखिले प्रभु तुम्हारा रूपा वर्णा आसी देखिले प्रभु तुम्हारा रूप वर्णा आज देखिले प्रभु तुम्हारा रूप वर्णा आज देखिले प्रभु तुम्हारा रूप वर्णा कोलरे धरिले कह प्रभु नंद नंदन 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 नाम देई छत्तीस कृष्ण बोली रहीबत पर्वते कृष्ण भागु खेली आज्ञा केते गोटी नाम हला आउ गोटी नाम आसु आज्ञा भारत लीला स्वर रे जेते बेले जन्म तुम्हे होइला कापुण जन्म होइला कापुण बृहस्पति को तुम पिता राइता तक्षण बृहस्पति आसी जन्म नक्षत्र देखिले जन्म नक्षत्र देखिले से दिन उत्तरा फाल्गुनी होई जानिले आज्ञा जोग बड़े बृहस्पति राय शस्त्र जोनी आज्ञा जोग बड़े बृहस्पति राय शस्त्र जोनी आउ बृहस्पति नाम देले उत्तर फाल्गुनी बृहस्पति नाम देले उत्तर फाल्गुनी बृहस्पति नाम देले उत्तर फाल्गुनी आज्ञा केते गोटी